आज है 28 अक्टूबर। सुबह के अर्घ हो चुकल बाटे। 2 दिन के व्रत के बाद सवेरे सवेरे हमनी के यहाँ अदरक और गुड़ पहिले मुंह में डालल जाला, ओकरा बाद गर्म पानी पियल जाला। एक खातिर गर्म पानी पियल जाला कि 2 दिन के व्रत के बाद गला एकदम सूखल रहेला। अगर तुरंत ठंडा पानी पियल जाई तो गला खराब हो जाई। खातिर पहिले गर्म पानी पियल जाला, ओकरा बाद चाय पियल जाला। सब लोग वहाँ जे रहेला ओकरो को पियावल जाला। ओकरा बाद सूर्य भगवान पेड़ के झाड़ी से दिखत रहलन तो हम फिर से उनका के अर्घ दे देनी है। और वहाँ बाकी लोग देखे वाला लोग भी वहाँ सब लोग जमा भइल बा, जेकरा के सबके सिंदूर लगावल जाता। यहाँ कुछ लोग अर्घ भी दे ताटे। तो जे महिमा समझताटे उ छठ घाट पर पहुँच गइल बा नहा धो के दूध लेके। और हमार तो अर्घ हो चुकल बाटे। तो यहाँ लाइन में सब औरत लोग लागल बाटे, सब लोग के सिंदूर लगा के हम सब लोग के खोइछा भर देले बानी। हमरो बहुत अच्छा लागता। ई पहिला बार हमार छठ बॉम्बे में भइल हटे। तो बढ़िया एक्सपीरियंस बा। हमारा सोसाइटी में बहुत लोग अपना तरफ के बाटे, बिहार, यूपी, झारखंड के तरफ के, जे लोग के बहुत श्रद्धा बा छठ के। सब लोग आके प्रसाद बनावे में भी हेल्प कइल ह। ओकरा बाद फिर पूजा घाट पर भी सब लोग बा। सांझ के तो अब की पारी इतना बारिश भइल हटे, इहो एगो अलग एक्सपीरियंस भइल हटे। हम अपना लाइफ में ये तरह के बारिश कभी ना देखले रहनी है जे छठ में भइल होखे। पूरा भीज भीज के हमनी के सांझ के अर्घ देनी। और इतना तेज हवा चलत रहल है जो छाता भी ना सुनत रहला। वहाँ जितना लोग रहला सब लोग भीज गइल रहला, भीज के एकदम। लेकिन वही में इतना अच्छा लगल है पूजा करके कि बतावे लायक, मतलब शब्द नहीं खे जे बतावल जाए जे कितना बढ़िया पूजा और कैसन फीलिंग होखेला एकर। गांव के बहुत याद आवत रहला। अब की पारी हम अकेले रहनी है छठ में, लेकिन यहाँ अकेलापन फील ना भइल है। यहाँ अपना यहाँ के बहुत लोग मिल गइल हटे। तो बहुत ही अच्छा लगल है छठ पूजा करके। छठ हो चुकल बाटे एकदम। ओकरा बाद हमरा मुजफ्फरपुर में के बहुत लोग मिल गइल हटे। ग्रुप में डलनी तो पता चलल कि मुजफ्फरपुर के बहुत लोग बा। तो सब लोग फ़ोटो खिंचवावल। एगो अपना यहाँ के लोग के अलग फीलिंगे होला। अगर बाहर में कहीं रही या पता चले कि एक जगह के लोग बा तो वहाँ बहुत अच्छा लगेला। सब लोग एकदम दिल खोल के मिलेला। खोइछा ओइछा भरा चुकल बाटे। तो हम यहाँ प्रसाद सब लोग के देतानी। रउआ लोग कैसे छठ मनौनी है, अपन एक्सपीरियंस बताएब लोगन। रउआ लोग कहाँ कहाँ से देखतनी हमरा वीडियो के बताएब। ओकरा बाद चैनल पर अगर पहला बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। हम यही तरह के वीडियो लेके आवत रहेनी। मिलतनी एगो और वीडियो के साथ। अगला साल फिर मिलल जाई छठ में। थैंक यू।